तो जय जोहार संगवारी हो। संगवारी हो, मोर नाम है दुर्गेश दास और मोर यूट्यूब सीजी चैनल में आप मन के स्वागत हवय। संगवारी हो, मोर भतीजा आए हवय, तेला देखे बर मोर नानियो आए हवय। अउ भतीजा ह तो नहीं है, बाहर गे हवय अपन नानी घर। बुखार आ गे। बुखार आ गे थोड़ा से, त गे हवय। अउ मोर नानी हवय, ओकर से बात करथन संगवारी हो। मोर नानी ला कैसे लागत है, मोर भतीजा घर आइस त कैसे लागत तोला? बने हो। बने लागत हे। अच्छा, बने लागत हे, ऐसे बने लागत हे बेटा, बढ़िया लागत हे। आइस त। अब मोर अम्मा बगल में लिपे के काम करत हवय, सुही लिपत हवय। देख तो अम्मा, अंधियार हवय कि दे। लिपत हवय ये दे। हाँ ना, देख ना। माटी माटी हे, ईंटा के, अब माटी में छबाए हे त चूना ह सस्ता कन लागत हेवय। अब बड़ा कन ज्यादा सोंखथे माटी ह। त संगवारी हो, मैं अपन नानी के उमर पूछा, तोर उमर कतका चलत हो? 80। 80 हो गए? हाँ अम्मा? आय? हाँ। वो दिन तो भांचा पूछत रहिस। तो बताए हस? 80। तो जान डरे हो? हाँ, वो दीदी के ना, दीदी के ना, हाँ, ये है, ओकर उमर है 85, मोर है 80। तो खतम हो गए 85? अब मोर है 80। दादा रे। 80 के दे। 80 होत होही त, होत होही रे। नहीं होत होही त, नहीं जाने। 70 कहत रहे माँ है ना, हाँ। तो डॉक्टर ह 80 होत होही दाई कही, डॉक्टर गे रहे। हाँ। अब पढ़े लिखे मन ज्यादा है, अब पढ़े लिखे भर नहीं हो। एको नहीं पढ़े तो? नहीं पढ़े ना बेटा। अनपढ़ गंवार। नहीं पढ़ावे रे, आगू के मान लइका ल धरवावा। पढ़ात रहे त ज्यादा रहे वो ह। पढ़ोइया के ह ज्यादा जाने बहुत है। हाँ। भाई गे अपन मन बूता काम करे अउ लइका धरवावे। खुद के बूता लइके करवावे। धरन। अंगूठा छाप। अंगूठा छाप के दे। गाँव गए रहे, देखा, कुछु ल खोजही, तहाँ, कहाँ है कहिके खोजत रथे। अउ दे करा होही, त कहिके नहीं कहे, तेला कौआथे। अउ का? खोजही त पाए नहीं। खोजही त पावे नहीं, कोन? सोनिया ह। बाबू ह। मोर बेटी ह गा। तोर बेटी ह? गा। तीन ठा बेटा हे, एक ठा तीन ठा बेटा हे। एक ठन बेटी। अउ? अउ एक झन बेटी हे वा। त कइसे करबे अब? खोजथे त पावत। कुछ ल खोजथे त ओला बता, हाँ, त जानथे। कोन ह? सोनिया। हाँ। त ये म सर्दी धर लेथे का रे? छुही हे मो? ये चूना ह नाक म जाथे, कहूँ लागथे ना दे। हव। इसने लागत हे। खराथे गा। मोला त गर्मी हो गए हे त। तोला गर्मी हो जाथे। गर्मी होथे। हमन ला सर्दी हो जाथे। सर्दी हो जाथे। मुहा हो गए फेर। फेर हो गए। हर महीना के तुमन के मुँह तेरे मुँह चाही। हर महीना बिहना बिहना रोज तो नहाता हूँ, तब ले। तब ले ठंडा पिए कर दी। बिहना ले ठंडा। हाँ, तो गर्मी हो जाही। हाँ। बने मगन होवत हे का काम म? तब। ज्यादा ठन त मंगल हो, चालू कर चलाही रे। ऐसा नहीं चला के देना। का, का? सोझे में होही। खेले में ते चला। कैसे, कैसे मुसवाए हवय। अगर कटा, मार के कोई ला नहीं मारे के ना? का? अभी जोखम दे हे तो नहीं मार दे। असने नहीं खात बेटा, मशीन में डाल के तो। देवाला, ये कुटवा लेबे दे। हाँ, अरहर दे, अरहर दे। एक ठन पैरा ह जाही ते ह 4 रुपया के। यमराज, कही तो। यमराज। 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 आयुष। आयुष कही, आयुष। अब आयुष नहीं जाना वो, उसने कहे आयुष। ते कही तो नानी। कही तो ते तोर से बन जाथे। आयुष। कही ना। यमराज। यमराज वो, यमराज नहीं जाना चाहिए, यमराज आथे तेला। यमराज। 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 लेट के यमराज। यमराज। अब कैसे कही हम? और आयुष। आयुष। मुँह बनाने करे लाग आयुष कही। अब पीयूष की तो। है? पीयूष। जूस। पीयूष। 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 प्रिंस। अते के तो नानी। प्रिंस। आयुष के नाव। प्रिंस, ऐ? आयुष, संतोषी के नाती के नाती। नानी दारी बन जाथे। एकर दई के दारी बन जाथे, फेर एकर दारी। ते पढ़े हस का नानी? तै काबर नहीं पढ़े हो? मैं का गोठियाथंव, मैं नहीं जाना। ए दाई ह घलो जान डारथे रे, इंग्लिश का काय गोठिया। अब जे मन नहीं जाने के लिए है। वो शीतला है। हाँ। शीतला है। काय रे, मुनगा भाजी तो आय। बने खा, अब्बड़ अकन होथे काम। दे दे हो भाभी ला, नहीं होही तो। मुनगा भाजी। देखत हस, सब भाजी खा के। खा ले। ज्यादा अच्छा नहीं बने वो। अब्बड़ का खाओ, बिगड़ मत जाए। ये पटक जाथे रे, पटक जाथे। निमगा कुमार। वो हेरा थे ना, ये अबानी भाजी। ते हंडोरे पटक है, वो ना, अरे तो। ये पहली भाजी के दे। चूरे में पहली बार ना देते। बस लागे का वो भाजी ह कहत हंव। हे मन का कथे, काय वो चूरे ले पहली बस लागे, ऐसे का। अरे, वो माढ़ाए रहे ना, तो ओकर गरौना उतर जाए। ये 12 बजे गरौना चालू कर दे। हाँ। तो 12 बजे टोरे रहिते। 12 बजे 2 घंटा में। हाँ, अरे, 2-3 घंटा में उतर है। खल खल तो लउरे मिला। हाँ। गंधा खोद लेता हूँ। मगन होवत हे दोनों को। हाँ। त? भाजी उर्रे। भाजी उर्रे मगन होवत हे। त और नहीं त का? तुमन तो मंगल छोटे का थारे बुताओ का देता। ते होला मंगल। ये तो हरे वो बुता मजा आ जात हे, तब का लेबे ले तो। अब का लेबे बता तो। बता, बता। लाल हो जाथे, काले का सेवा नान नान। काल के बने बड़का बड़का। अउ ये नहीं, ये एक ठा हेवय, तो निकले नहीं। संगवारी हो, हमन अपन नानी ला दई कहिके जादा बुलाथन, नानी जादा नइ कहन, दइया बुलाथन। काय पुटू हे? पैरा पुटू। पैरा पुटू? हाँ, पैरा। ये जादा मिठाथे ना? ये ह जादा मिठाथे, आने पुटू। अउ का का पुटू रहिथे ता? चाउर पुटू रथे, कनकी पुटू रथे। कनकी, ई म छोटे रहिथे, तिल के का? चाउर पुटू, पैरा पुटू। अउ करेला? डिलवा पुटू। डिलवा पुटू। अउ मला नहीं खाना? खाथे। एकर अतना नइ मिठावय। हाँ। एकर अतना नइ मिठावय। ईच ला बनाबे, आलू मत डालबे त। नइ डालंव रे, काल आलू डाले हंव। आलू डाल के बिगाड़ देथन के दे। त आलू डाल पाए। कम डालबे अब। नइ डालंव आलू ना दे। डालबो आलू। दई ह बनाही आज के पुट्टू ला। तैं बनाबे। दई ह एक नंबर के बनाही ते, गजब के देखबे तो। आलू बस मत डार, कम डार ना। संगवारी हो, मोर नानी ह गजब के बनाथे खाना वाना ला, सब्जी उब्जी ला मस्त। त उही ला मैं कहत हन पुट्टू ल बनाए बर। तो संगवारी हो, मोर नानी ह बहुत अच्छा खाना बनाथे। मोर अम्मा ह नइ जाने खाना बनाए ओतना अच्छा, मोर नानी ह जानथे। एक बार मोर अम्मा के बिगड़ जाही, लेकिन मोर नानी के नइ बिगड़े, बहुत अच्छा खाना बनाथे। अउ अभी भी बनातेच रिहिस हे, अभी अभी छुटिस हवय मामी ह, तभो ले बना दिस मोर नानी ह खाना। अभी अभी कम होइस हे, अब नइ बनाथे खाना वा। संगवारी हो, मिलथन एक ठन नवा वीडियो में, तब तक अपन ख्याल रखव। जय जोहार, जय छत्तीसगढ़।